सुमन म्यूजिक प्रेजेंट सुमन रिकॉर्डिंग स्टूडियो जगदीशपुर। डीजे हरिओम बसंतपुर। मिक्स बाय दरोगा चौहान। मरद सखी उठे दर गया धीरतिया के करेला जब जब मारा दाए सखी उठेला दर गया धीरतिया सुमन म्यूजिक प्रेजेंट डीजे हरिओम बसंतपुर। धरेला हो किवा हमारे सखी डरेला हो करेला होले होले लागेला पलंग बोले सजिया पर तो भर लरेला हो सजिया पर तो भर लरेला वहिया के जब हो धरेला हो किवा हमारे सखी डरेला हो करेला होले होले लागेला पलंग बोले सजिया पर तो भर लरेला जब जब मरद सखी उठे दर गया धीरतिया के करेला जब जब मारा दाए सखी उठेला दर गया धीरतिया मिक्स बाय दरोगा चौहान। सुमन रिकॉर्डिंग स्टूडियो जगदीशपुर। डीजे हरिओम बसंतपुर। संगे रहतावे मन माही के कह करतावे पाला सटाई देला किली लगाई देला गुडू राजा दही मुहतावे गुडू राजा दही मुहतावे चौहान दरोगा संगे रहतावे मन माही के कह करतावे पाला सटाई देला किली लगाई देला गुडू राजा दही मुहतावे माने ना बात हमार करता घात यारे तुरता खटिया के पटिया के करेला जब जब मरद सखी